नाज़िन उमरकोट पब्लिक हेल्थ खाते जी मिली भगत सबबि उमरकोट में हिकु महीने खां पीअण जो पाणी अणलप थी वियो त पब्लिक हेल्थ खाते जी मिली भॻति ॾोकरनि इवज़ तलाउनि खां टैंकर विकिणो करण जो इंकशाफ़ु थियो वा वाज़े रहे त उमरकोट फिल्टर प्लांट बि पंज महीननि खां बंदि पियल ऐं हर महीने करोड़े रुपिया बिजली बिल ऐं तेल शहर में सप्लाई जी मद में करोड़े रुपिया पब्लिक हेल्थ खाते जे कामोरनि पारां भागी भाइवारी में हड़प थियणु लॻा